अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू मायोजो किचन। अॼु असां मायोजो किचन में ठाहींदासीं मज़ेदार गार्लिक बटर चिकन जी रेसिपी। सभिनी खां पहिरियों असां हिकु बाउल में बग़ैर हॾी वारो मुर्गीअ जो गोश्त विझूं था 250 ग्राम। मैदो विझंदासीं 1 टेबल स्पून। कॉर्नफ्लोर या मकई जो अटो विझूं था 1 टीस्पून। वाइट पेपर पाउडर आहे जंहिंखे अछा मिर्च या दखनी मिर्च बि चइबो आहे, विझंदासीं 1/4 टीस्पून। लूणु विझूं था 1/2 टीस्पून, तव्हां पंहिंजे पसंदि जे मुताबिक़ विझी सघो था। तेल विझंदासीं 2 टेबल स्पून। ऐं हाणे इन सभिनी शयुनि खे चङी तरह सां मिक्स कंदासीं ऐं असां चिकन खे मैरिनेट करे रखंदासीं तक़रीबन 15 मिनट्स जे लाइ। जी फ्रेंड्स, 15 मिनट्स जे लाइ असां चिकन खे मैरिनेट करे रखी छॾियो हुयो। ऐं हाणे हिकु कढ़ाई खई आहे ऐं कढ़ाई में असां तेल विझंदासीं 1 टेबल स्पून जे बराबरि। तेल जीअं ई थोरो गरम थींदो त हाणे असां पंहिंजो मैरिनेट थियल चिकन विझंदासीं ऐं चिकन खे पचाईंदासीं तक़रीबन 5 मिनट्स जे लाइ विचोली बाहि ते, जेसिताईं त चिकन जो जेको रंग आहे उहो तब्दील थी वञे। फ्रेंड्स, चिकन खे तक़रीबन 5 मिनट्स जे लाइ असां विचोली बाहि ते पचायो हुयो ऐं हाणे ढक ॾेई करे 10 मिनट्स जे लाइ हल्की बाहि ते पचाईंदासीं। 10 मिनट्स ताईं चिकन खे हल्की बाहि ते पचाइण खां पोइ चिकन जो कलर जेको आहे उहो गोल्डन थी वियो आहे ऐं हाणे असां विझंदासीं कटियल बसर 1/2 कप जे बराबरि। तक़रीबन 1 अदद विचोली साइज़ जो बसर खणी असां चॉप करे छॾियो आहे। कटियल थूम विझूं था 1 टेबल स्पून जे बराबरि। 1 अदद साओ मिर्च कटे असां विझूं था, तव्हां अगरि चाहियो त वधीक बि विझी सघो था। कुटियल ॻाढ़ा मिर्च विझूं था 1/2 टीस्पून। चङी तरह सां मिक्स कंदासीं ऐं चङी तरह सां मिक्स करण खां पोइ हाणे विझंदासीं मखण 1 टेबल स्पून। मखण विझी मिक्स कंदासीं ऐं पचाईंदासीं तक़रीबन 2 खां 3 मिनट्स जे लाइ हल्की बाहि ते। ॿ खां 3 मिनट्स लाइ हल्की बाहि ते पचाए छॾियो आहे। हाणे विझंदासीं चिकन पाउडर 1/2 टीस्पून ऐं कटियल शिमला मिर्च आहे 1/4 कप। चङी तरह सां मिक्स कंदासीं ऐं हाणे मज़ीद पचाईंदासीं 2 खां 3 मिनट्स जे लाइ हल्की बाहि ते। जी फ्रेंड्स, 2 खां 3 मिनट्स जे लाइ चिकन खे असां हल्की बाहि ते पचायो आहे ऐं हाणे असांजो मज़ेदार गार्लिक बटर चिकन बिल्कुलु तयारु आहे। उमेदु कयूं था तव्हांखे असांजी अॼु जी रेसिपी ज़रूरु पसंदि आई हूंदी। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। असांजी वीडियो खे लाइक कजो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। तव्हां सां मुलाक़ात थींदी इंशाअल्लाह हिकु ॿी वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।